राम राम भाई सारे भाइयां नै। एक भाई आज कहै था अक बोल्या भाई तन्नै जम मार के देही बणाई भाई। देख भाई, यो पतरा है भाई लोह का, यो एक दिन में तो घस नहीं सकता इतना। यो कई साल लाग गए होंगे भाई इतना घसण खातर। अर अपणा टारगेट है भाई इसनै कति पाड़ना, डंड मार मार के। एकली उठै बैठी भाई, जे किसे भाई के बहम हो, देख लियो भाई। देख भाई, यो रस्सा देख, दिखै है, घणा ऊंचा रस्सा भाई यो। देख, 30 फुट का रस्सा भाई यो। यो एक रस्सा मारया करूं भाई मैं, 10-10, 15-15 रस्से मारया करूं भाई, अर 500 ये उठै बैठी मारया करूं भाई। देख ले भाई। अर भाई आपां हरियाणा के बालक हां यार, तमनै बहनचो के जरूरत सै डब्बे खाण की? थारी माँ के हाथ का घी, चूरमा, सीत, दूध, ये खाओ यार। तम यार हरियाणा के हो के ये चीजां में मतलब दूसरी चीज खाण लाग रहे हो, गलत है भाई ये। जम मारे तै गात ना बण्या रै, एक लगन तै गात बण्या रै भाई। लगन होणी चाहिए बालक की गात बणाण खातर, कोई भी बणा सकै भाई। रोज की 500 उठा बैठी मारोगे, एक महीना की 15,000 होगी भाई, एक साल की 1 लाख तै भी ऊपर होगी भाई। तम फेर मेरे तै बताइयो कि मेरा गात ना बण्या। यो रस्सा भाई, रोज के 10 रस्से मारोगे, एक महीना 300 हो गए भाई, 12 तिये 3600, 3600 एक साल के रस्से हो गए भाई। तम क्यूकर ना कर सकते भाई यो काम, न्यू बताओ एक बार, फेर बताइयो ना बणै भाई। देख ये भाई कद्दे डंबल।